प्रयाग क्वीन। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन ह सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, आज हमन फैमिली टूर पे जाथन, कहीं जाथन, पूरा फैमिली नहीं जाथन, चाचा चाची मन संग जाथन, नाना नानी मन आए हैं। तो मैं, साक्षी, बिट्टू, चाचा चाची, नाना नानी, मौसी मौसा सब कोई जात हवन। तो हमन आज बहुत एंजॉय करबो, आप मन ला भी कराहूँ मजा ही, जतमई घटारानी के नज़ारा कैसे तेला दिखाहूँ। तो चलो चलथन, मोर संग बने रहू अपन वीडियो में। तो चलो, अभी हमन निकलत हन, सब कोई चाची चाचा मन आवत हे, ओदे पीछू डहार साक्षी आवत हे, अभी गाड़ी आगे हे। जय, जय बोला। जय बजरंग बली की। जय। जय बोला का तो अपन फोटो देखा दे, चल एक फोटो। एकदम कैसे दिखत नहीं हो। सब कोई आगे हे। ई नाना। तोरे बर भुला गे रे भगवान ह, दोनों टूटे नहीं। हाँ। एक एक बार टूटे हे। तो संगवारी हो, अभी हमन सब कोई गाड़ी में बैठ गए हन अउ निकल गए हन हमन ह घूमू जाए बर। तो अभी हमन जात हन, सबसे पहली कहाँ जाबो, भूतेश्वर महादेव के मंदिर, गरियाबंद में हे, आप मन जानत हो। तो चलो, आज बहुत एंजॉय करबो हमन ह, आप मन ला कराहूँ, चलो मोर साथ। अउ रास्ता में आज आप मन ला बहुत झन बोलबम वाला मन दिखी, कांवरिया जाथे सब कोई, तो हमो मन मजा करत करत गए हन। तो चलो जाथन। बोल बम। अभी रास्ता में पूरा कांवरिया हे। अरे गीतू भैया का। बोल बम। एक जगह तो एकदम मस्त ना गड़वा बाजा बाजत रहिसे, जना मना ना महादेव के बारात जाथे तैसे कस लागत रहिसे। महादेव बन के बैठे भी बहुत झन मन ह एकरा, एकदम मस्त। यार, साला कान के कान हो गए ना। ये दे, ये दे, ये दे। कचना धुरवा मंदिर लाडो। हाँ। भेजे में तो बताई थी बस। तो संगवारी, अभी हमन ह गरियाबंद रोड में हन, कचना धुरवा मंदिर में। ये देती बर शेर बंधाए रे होते। ओ, शेर बंधाए। संगवारी हो, अभी देखो एकरा भंडारा चलत हे, सब कोई खात हे, कांवरिया आहे तेमन ह। तो सबसे पहले कचना धुरवा मंदिर रास्ता में हे, तो वहाँ जाथन न, काबर कि एकर दर्शन करे बिना अउ आगे दर्शन नहीं कर सकन। सबसे पहले एकर दर्शन करे ला पड़थे। तो भूतेश्वर जाए से पहले हमन ह कचना धुरवा मंदिर के दर्शन कर लेथन। चलो, आप मन ला भी करात हों, आप मन इहाँ आए हो कि नहीं जानत हो, कमेंट में बताहू, ठीक है। कचना धुरवा मंदिर के दर्शन करे के बाद अभी हमन जाथन भूतेश्वर। देखो, चलो, देव बोलो कचना। बोल बम। बोल बम। बोल बम। कते डहार ले, कते डहार ले चिल्लाथे कोन बाबा ह। सुबह का आवाज ज्यादा है, फिर शादी का आवाज। जय हो। साड़ी ले पहने, पहने कर ना। पीतल के शेर का बिहा वाला रहिसे जी, चित्र निकाले भुइयां में रे। हे भगवान। पैरी नदी संगवारी हो, अभी सुखा गे हे, पानी कम। पैरी नदी, पैरी। हर हर महादेव। हर हर महादेव। तो संगवारी हो, कचना धुरवा मंदिर के बाद अभी हमन जात हवन भूतेश्वर महादेव के मंदिर। अउ देख सकथो आप मन, नजारा कतना सुंदर लगत हे, एकदम मस्त व्यू हे। भूतेश्वर महादेव के मंदिर जावत हन अभी, एशिया के सबसे बड़े महादेव, सबसे बड़े शिवलिंग के दर्शन करे बर। अउ कांवरिया मन आए हे, बोल बम बोलत का। तो चलो अभी करबो दर्शन हमन भूतेश्वर महादेव के, आप मन ला भी कराहूँ, ठीक है। चलो महादेव दिखात हँव आप मन ला, एकर ऊंचाई जो है महादेव के हर साल बढ़त जाथे। तो चलो नारियल वारियल लेके पहुंच गए हन हमन ह मंदिर के बाहर में हन अभी। पूछ लेते हैं। साक्षी ला दर्शन करे, ए हदे अच्छा है रे, दे दे। पैसा दिखी आर पार। झूठ भी नहीं बोल सकते। हम तो लाए नहीं, हम तो करा रख। जलहरी, ए हरे मंदिर के प्रांगण। अउ ओ दे पापा हा, चलो। मैं बोले हो ना, मन चल रही करके। एती है मंदिर, मतलब भूत महादेव। ज्यादा लंबा नहीं है। जय बाबा। लाडो में आ गया। पीछू में घलो शंकर पार्वती गणेश हे, अउ हमर चाचा चाची शंकर पार्वती अउ गणेश। बेटी नहीं है शंकर भगवान के। नहीं। तो हो गए दर्शन। अउ अभी हमन जात हन गाड़ी पास वापिस। चलो जात हन। महादेव के मंदिर आबे, महादेव के लिए ऐसे तिलक नहीं लगाबे तो का ही मंदिर आबे ना। तो आजकल तो सब कोई ऐसे तिलक लगाना फैशन हो गए, तो अभी हमन लगवात हन तिलक। अरे देख रे, फोटो बस खिंचाओ, फोटो बस खिंचाओ। चल। बाय कर दो, बाय कर दो। हैशटैग फैन मूवमेंट, हमर मन के सब्सक्राइबर मिल गे रिहिसे, तो बाय करत रिहिस हमन ला। संगवारी हो, हमन ना ट्रैफिक में फंसे हन अउ वैशाली के आधा तिलक जो है वो हम मिटा चुके हैं, मिटा चुके हैं। अउ ए दे हमन सब झन जात हन, देखो ए दे। शिव पार्वती बन के जाए। भूतेश्वर महादेव के दर्शन के बाद अभी हमन जात हन दूसरा जगह, अउ सब कोई थक गे हे, थोड़ा से मायूस हो गे, सबके एनर्जी थोड़ा स्लो हो गे, तो सब कोई आराम करत हे अभी। तो वहाँ जाके चार्जिंग करबो, मतलब जहाँ जात हन अभी, फिर मतलब वहाँ कुछ खाबो पीबो, तो चलो जात हन। अभी हमन जतमई घटरानी, मतलब जतमई के मंदिर में नहीं पहुँचे, जतमई पहुँच चुके हैं। अउ अभी एकरा हमन ला भूख लाग गे हे, त अभी हमन खाने वाला हन। त मोरे पर के टीका मिटा चुके हे, चलो खाथन, ओकर मतलब दर्शन करबो, ओकर बाद खाबो। बहुत इंतजार के बाद अब आखिर खाए के बेरा हो गे हे। तो अभी हमन लाए हन पूड़ी अउ सब्जी। तो सफ़र में तो ज़्यादा कुछ नहीं खिलाना, पूड़ी ही कॉमन रथे। तो हमन ह पूड़ी लाए हन घर से बना के, तो अभी खावत हन सब कोई, मतलब खाबोन। तो पूड़ी निकालत हन हमन ह, अउ लाए हन हमन ह चना आलू के सब्जी अउ सेवई। तो एकरा सब कोई खावत हे, मौसी, मौसा, चाचा, चाची, नानी, नाना, सब कोई। तो महूँ खाहूँ। तो ए साइड हमन आए हन नौरेंगा डैम घूमे बर। एक साइड ना एक ठो डैम रहिसे, जेकर नाम नौरेंगा डैम रहिसे। बांध, डैम, एनीकट, जो भी बोल सकते हो, एनीकट नो हरे, बांध। वो देखो क्या नज़ारा है। आओ, तो लाडो फोटो खींच देते हैं। तो संगवारी हो, देखो, हमन आए हन नौरेंगा डैम। पानी एक नंबर मजा आ गया ना। देखो, खवाई पियाई के बाद फोटो सेशन चलत हे। अभी बहुत ज़्यादा धूप हे, चिलमिलाहट गर्मी, एको बूंद मजा नहीं आइस हे। तो देखो, बहुत दूर तक हे पानी। ओती जो है ना, वो कौन सा हरे, धमतरी के डैम असन हेबे, मस्त एक नंबर। तो ये वाला वीडियो, भूतेश्वर वाला वीडियो बस अतके धुरे रखथन। आज के वीडियो बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद। जतमई के वीडियो नेक्स्ट पार्ट में ही, तो नेक्स्ट पार्ट में जतमई घटरानी के दर्शन करे ला मिलही आप मन ला, ठीक है? तो चलो।